जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? उम्मीद करत हो कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हम मन स्वस्थ मस्त हो संगवारी हो। अउ आप मन ला थोड़ा सा अंदाजा हो गया होही कि कार में बैठे हन तो हमन कहीं जात हन करके। तो संगवारी हो, हाँ, हमन ह जात हन, लेकिन अभी नहीं बतावत हूँ कि हमन कहाँ जात हन। आप मन ला इंतजार करे लागी एकर लिए। तो आप मन ह व्लॉग में बने रहा और कौन कौन जात हन ये भी आप मन ला पता चली। तो व्लॉग में आप मन ह बने रहा, मिलथन बाद में। तो संगवारी हो, हमन घर से निकल चुके हन, छड़िया पचरी होवत जात हन और अब्बड़ पानी गिरे हेवय। अउ ए दे हमन पहुंच चुके हन अभी खरोरा। अब खरोरा से हमन ह मुड़बो आरंग के लिए। अउ आप मन ह कार देख के तो समझ ही हो कि ये मन कहीं जात हे करके। तो संगवारी हो, हाँ, हमन ह कहीं जात हन घूमे ले। तो ये प्लान ह अचानक से बनिस हे। हमन ह आने वाले रविवार के जाने वाले रहे हन, लेकिन अभी खाना बनावत रहे सुबह, तो मोला बोलिस हे चल जाबो इसी करके, तो मैं भी रेडी होके जाए बर। तो फिर आज जावत हन हमन ह घूमे बर। तो आप मन ला आगे बताहूँ कि हमन ह कौन कौन घूमे ल जात हन, अकेला जात हन कि ककरो साथ में जात हन। तो चलो मिला, आप मन ह ब्लॉग में बने रहा आप मन ह। अउ ये दे हमन पहुँच गे हन बुड़ेरा, अउ ये जगह हमन ह पेट्रोल भरवावत हन। अउ मोर पति देव कहात हे लड़की मन करा भरवाना चाहिए, नहीं तो लड़का मन कांटा मार देथे कहिके। ओकर बाद उहाँ से निकल गेन, अउ इतना पानी गिरे, देख लो पूरा भरे तरिया सन सबो खेत मन। तो संगवारी हो, हमन ह अकेला नहीं जात हन, हमर मन के साथ जात हे एक झन अउ कपल। तो देखो, ये कपल हरे जेन हमर मन के साथ जात हे, सीमा अउ कमलेश, अउ ओकर साथ में चिंटू, चिंटू। अउ ये दे हमन ह। हाँ, चिंटू। चिंटू। अरे वाह, खुश हो गए चिंटू। ये ब्लॉग में आवत हते हैं, ब्लॉग में। ठीक है। हमन जात हन, कहाँ जात हन? अभी नहीं बताओ। बने रहो अपन ब्लॉग में, आगे पता चली आप मन ला कि हमन कहाँ जात हन, है ना? दिखा दो कुछ। क्या खा रहे चिंटू? चॉकलेट दिखा दे, चॉकलेट। और देखो कितना अच्छा मौसम हो है, एकदम अच्छा लागत है, देख सकत हो। दिखाइए ना, दिखाइए। कौन जगह दिखा दे? ये देखो चिंटू, चिंटू, ये। ऐसे करते बेटा। ऐसे कर दे, ऐसे। तो संगवारी हो, हमन बहुत बड़े गलती करे हन, अउ कौन से गलती, का गलती हरय, ये मन ला आप ला आगे बताहूँ, बने रहा ब्लॉग में। तो संगवारी हो, देख सकत हो, सीमा अउ कमलेश मन ला हेवय भजिया अउ बरा। आज हरेली त्योहार हे, तेकर नाम से ओमन बनाए रहिस हे, अउ हमर घर भी बने रहिस, लेकिन मैं धरे बर भुला गया, त ये मन धर के लाए, बहुत अच्छा करे हे। अब एला हमन खाबो, चला। अउ चिंटू वाला देवा, लेकिन एकदम चिंटू ले, वीडियो में। चिंटू, भजिया खाबे चिंटू, भजिया। चल बेटा। खाबे? चला, खावा। गरम में कमलेश? अच्छा लगता है ना। चिंटू चल भजिया दबा बेटा। त मैं खाहूँ बरा, अउ एमन खाथे भजिया। पुष्पा दा का दिखाते बेटा, पुष्पा दा का। मुस्कुरा दे तो, मुस्कुरा दे। हाँ। वो दे ला दे। वो देख, ओती देख। तो संगवारी हो, हमर गांव से लेकर पूरा राजिम तक इतना पानी पानी देख सकत हो। पूरा खेत मन ऐसे दिखत हे, जना मन ह तरिया हरे तैसे टाइप से। अउ हरेली में देखा, गांव के मन ह पूरा गेड़ी उड़ी चढ़त रहिस हे। ओकर बाद एक ठो गांव पहुंचे हन, उहाँ हरेली तिहार के नाम से बहुत बड़े कार्यक्रम होवत रहिस हे। देखा, पूरा गाड़ी गाड़ी रखाए, अब्बड़ पुलिस उलिस आए रहिस हे बे। हमन कहाँ पहुँचे हन अभी? राजिम। राजिम पहुँच चुके हन। तो संगवारी हो, हमन हर, अच्छा, तो संगवारी हो, हमन ह राजिम पहुंच चुके हन अउ ए जगह ले मंदिर के दूरी हवे 3 किलोमीटर। तो हमन ए साइड मुड़बो ना। तो संगवारी हो, हमन ह राजिम में हवन अभी, अउ ए जगह रुक के थोड़ा से नजारा के मजा लेवत हवन। तो देख सकत हो, पीछे हवे नदी ह, अउ चलो आप मन ले लेगत हव। अउ ए दे हमन ह उतर चुके हवन, अउ ओती बर हवे मंदिर। देखो, काकर काकर घर राजिम के पास हवे, कमेंट करके बताहू आप मन ह। संगवारी हो, हमन ह अभी राजिम में रुके हन, कुछ ले बर, कुछ खाए बर। तो ए मन ह कुछ कुछ लेके लाए हवे। तो आप मन काय काय लाए हवे? केला, चिप्स, कुरकुरे और इधर रख के। ए मन चिप्स, कुरकुरे अउ केला वेला लाए हवे। खाबो यार कभी। हाँ। चलो तो संगवारी हो, मिलथन आगे, आप मन ह ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, देख सकत हो कितना अच्छा मौसम हेवय, हरा भरा एकदम अच्छा लागत हेवय। अउ ऐसे लागत रहिस हे जैसे लॉन्ग ड्राइव में आए हो, ऐसे टाइप से एकदम सुकून मिलत रहिस हेवय। तो संगवारी हो, हमन ह पैरी नदी के पास आ चुके हन। अउ दादरी कितना अच्छा लगत हे ना? सब रुके जगह फोटो वीडियो लेवा, अउ पानी के बूंद चालू हो गए, है ना? तो कुछ बोलना चाहता? पैरी नदी जगह के नज़ारा बहुत खूबसूरत हे संगवारी हो, आप मन भी आहू तो यहाँ पे फोटो वोटो खिंचवाहू जरूर। तो संगवारी हो, इंतजार के बेला खत्म होथे इही मेर, हमला जिहाँ जाना रहिस हे उहाँ पहुँच चुके हन। बोर्ड से देख सकत ह, भूतेश्वर महादेव के मंदिर जाथन हमन ह। संगवारी हो, हमन ह भूतेश्वर धाम पहुँच चुके हवन, बस कुछ ही मिनट के देरी हवय। दर्शन आप मन ला जरूर से मिल पाही, आप मन ला दर्शन कराहूँ घर बैठे बैठे। तो संगवारी हो, हमन ह पहुँच चुके हन, देख सकत हो आप मन ह, अउ ओमन ह आगे निकल चुके हे पानी गिरत तेकर नाम से। तो संगवारी हो, इहाँ पहुँचे हन तो पानी वानी नहीं गिरत रहिस हे, हल्का से टिपी टापर बस करिस हे। ओकर बाद देख सकत हो, भीड़ तो बिल्कुल भी नहीं है, ऐसे लगत हे। अउ जब हमन यहाँ से निकले हन तो इतना भीड़ रहिस हे, झन पूछ। ए जगह मैं अउ सीमा रुके रहे संगवारी हो, थोड़ा टिपी टापर करत रहिस हे, त कमलेश ह छाता लाए बर गिस हे गाड़ी में, त लइका ह भीगना नहीं चाहिए ना, तेकर नाम से। तो संगवारी हो, फाइनली हमन ह भूतेश्वर महादेव के द्वार गेट में पहुंच चुके हन, अउ मैं आए हूँ यहाँ करीब 13 साल बाद, अउ ये सब चीज़ ह तो बिल्कुल भी नहीं बने रहिस हे। अउ एती देखो कितना सारा दुकान हेबे प्रसाद के, अउ कुछु कहीं लेके लइका मन लगावत हे गा। हाँ, हाँ, ठीक है। मैं बड़े वाला नहीं लगाऊँ, मैं छोटे वाला लगाऊँ। चल, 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 जल्दी कर। रुपया यार। सबके ना? चल। अरे। निकाल देना। बड़ा लगवाना है। छोटे वाले। बड़े लगा, बड़ा। बड़े लगा दो। ओ, इसमें तो मजा ही है। अउ ए जगह नान नान लइका मन से टीका लगवाए संगवारी हो, यहू लगवाइस हे, देख सकत हव आप मन ह। अउ ए लइका मन के मेहनत ला आप मन देख ही सकत हव, पानी गिरत में ए दूनों भाई बहिनी मन ह काम करत हेबे, अपन घर के बोझ ला उठाए बर। मोला बहुत खुशी होइस हे, अउ एक तरफ से दुखी भी लगिस कि नान नान लइका मन ह काम करत हे करके। सकत हो संगवारी हो, ए जगह हमन नारियल लेवत हन। तो संगवारी हो, देख सकत हो कतना सारा दुकान लगे हे, अउ अवैया जवैया मन में से मोला सिर्फ दो झन यूट्यूबर दिखिस हे, अउ कई झन मन तो मोला हाय गाइस, हाय गाइस करत रहा है। तो संगवारी हो, हमन ह भगवान के प्रांगण में पहुंच चुके हैं, अउ देख सकत हो भगवान के शिवलिंग ह कतना बड़े हो चुके हे। जब मैं आए रहे हूँ तब ये ह कम रहिस हे, बहुत कम रहिस हे, अउ 13 साल बाद देखत हूँ तो ये बहुत बड़े लगत हे, बहुत विशाल लगत हेवय, देख सकत हो, अउ चौड़ाई भी बहुत ज्यादा हो चुके हेवय। अउ संगवारी हो, भगवान शिव ह हर साल बढ़त रहिथे, अइसे प्रमाण हेबय। अउ भूतेश्वर महादेव ह दुनिया के सबसे विशाल, सबसे बड़े शिवलिंग हरय। अउ येला कोई मनुष्य आदमी मन ह नइ बनाए, ये ह स्वयं प्रकृति द्वारा निर्माण हेबय। भगवान शिव के दर्शन के लिए हजारों के तादाद में यहाँ आथे दर्शन करने वाले मन, भक्तजन मन ह। अउ सावन मास में तो बोलबम वाले मन ह आथे यहाँ पैदल चल के दर्शन करे बर। अउ देख सकत हो आप मन ह, नारियल कतना सारा बंधाए हेवय, एकर मान्यता ही बहुत ज्यादा हेवय संगवारी हो। अउ ये वाले गुफा ल देख सकत हो, जब मैं आए रहेंव त ये छोटे रहिस हे, अइसे मोला लगथे। आप मन भी बताओ कि ये पहली छोटे रहिस का, अब बढ़ चुके हेवय। अउ संगवारी हो, बहुत दिन बाद आए हंव, 13 साल बाद आए हंव, तो मोला बहुत ज्यादा विशाल लगत रहिस हे। अउ आसपास में तो बिल्कुल भी कोई दुकान उकान नहीं रहत रहिस हे, एकदम जंगल टाइप के रहा हे एहा। अउ एके दो ठो बस मंदिर रहिस हे, अइसे मोला याद आवत हेवय। अउ एकर पीछे ला भी दिखाए हवं, आप मन ह देखा। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हवं कि भगवान शिव ह घना जंगल के बीच में उद्गरे रहिस हे अउ वहाँ पे आवाज आवय गाय गरवा मन के, अउ गांव के मन ह आके देखिस हे, त ओ जगह कोई गाय गरवा नइ रहिस हे, तो समझ गे ओमन ह कि ये भगवान शिव ही हरय। तो वहाँ पे जो पत्थर रहिस हे, ओकर पूजा पाठ चालू कर दिस, अउ ये पत्थर नहीं, भगवान शिव के शिवलिंग हरे संगवारी हो। भूतेश्वर महादेव में दरार आवत हे संगवारी हो, ओकर शिवलिंग में दरार आवत हे, तेकर नाम से भूतेश्वर महादेव ला अर्धनारीश्वर के नाम से भी पुकारे जाथे। अउ संगवारी हो, इहाँ महाशिवरात्रि में भव्य मेला लगथे, अउ जेन श्रद्धालु इहाँ आथे, वो ह अपन आप ला भाग्यशाली मानथे। अउ सावन मास में तो बहुत ज्यादा भीड़ रहिथे, आप मन ह देख ही सकत हवा। तो संगवारी हो, सावन में दर्शन के लिए बहुत अच्छा स्थान हरय। आप मन नहीं आए हो तो जल्दी आके यहाँ दर्शन कर लो। और कौन कौन आए हो, कमेंट करके जरूर बताओ। और मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी सब्सक्राइब कर दो। ओकर बाद निकल गेन संगवारी हो, एदे प्रसाद उरसाद लेवत हन घर लेगे बर। भूख भी लागत रहिस संगवारी हो, तेकर नाम से देखे हन खाए बर कुछ अच्छा से मिल जाए करके, लेकिन इहाँ के पूड़ी ह तो मैदा के रहिस हे, तेकर नाम से पूड़ी उड़ी नहीं ले हन। और ओकर बाद भजिया उजिया देखे हन, त भजिया ल ले हवन। और इहाँ खाना खाए बर भोजनालय भी हे, लेकिन वो पैसा दे वाला हरे, फ्री वाला भोजनालय नो हे। तो अगर आप मन आहू तो यहाँ खाना पीना के व्यवस्था भी हे, आप मन आराम से आ सकथव, यहाँ दर्शन कर सकथव, अउ आप मन ला बहुत अच्छा सुकून के प्राप्ति होही संगवारी हो। जरूर आके यहाँ एक बार दर्शन करहू। तो संगवारी हो, भूतेश्वर महादेव के प्रांगण से निकल के हमन ह जात हन चिंगरा पगार। तो यहाँ पर हमन ह खावत हन भुट्टा गरम गरम, मजा आगे, मौसम पानी गिरत हेवय, तेकर नाम से बहुत अच्छा लगिस हेवय। मत कर, गरम में जरूर आगी भाई। एक कनिक बरही मत। तो संगवारी हो, हमन ह पहुंच चुके हैं चिंगरा पगार वाटरफॉल में। तो ओकर से मतलब कि 5-6 किलोमीटर दूर में हवन। अउ आप मन ह व्लॉग में बने रहा लास्ट तक, अंत तक। मैं आप मन ला लास्ट में बताहूँ कि हमर मन के साथ का का होइस हे अउ आप मन ला का का नइ करना हे तेन ला। तो आप मन ह बने रहा व्लॉग में। तो संगवारी हो, आप मन ला बताना चाहत हूँ कि चिंगरा पगार भी अभी अभी फेमस होए हे, एक साल में ही फेमस होए। ओकर पहली बहुत कम झन मन जानत रहिस हे, सब मोबाइल के माध्यम से फेमस हो गे। संगवारी हो, हमन ह चिंगरा वाटरफॉल के जस्ट पास में पहुंच चुके हवन अउ 1.5 से 2 किलोमीटर हमन ला पैदल रेंगे ले लागही, काबर कि एती गाड़ी नहीं जात, त हमन ह एक जगह अपन गाड़ी ला छोड़त हन, ओकर बाद हमन ह पैदल जाबो। तो संगवारी हो, हमर मन से सबसे बड़े का गलती हो गे, आप मन ला बताना चाहत हूँ, आप मन ला कौन सी गलती नहीं करना है। तो हमर मन के प्लान रहिस हे कि हमन ला चिंगरा पगार जाना है, भूतेश्वर महादेव जाना है, जतमई घटारानी जाना है और राजिम भी जाना है करके। लेकिन हमन सबसे पहले का करे हन, भूतेश्वर चल देन, ओकर बाद चिंगरा पगार गेन। तो भूतेश्वर से हमन ला निकलत निकलत 4, 4:30 हो चुके रहिस हे। ओकर बाद पहुँचे हन हमन ह चिंगरा पगार, तो बहुत ज़्यादा टाइम हो चुके रहिस संगवारी हो। ओकर बाद पहुँचे के बाद पता चलथे कि गाड़ी आगे तक नहीं जा सके, गाड़ी ला रखे लागही। तो हमन रख देन। ओकर बाद 5 मिनट के लिए हमन ह पैदल चले हन। ओकर बाद पूछथन कि आगे अउ कतना दूर हे करके, तो एक झन लेडीज बताथे बिचारी ह कि आप मन आगे मत जाओ, एक तो शाम होवत हेबे अउ पानी भी बहुत ज़्यादा हेबे, माड़ी माड़ी तक के पानी हेबे, तो आप मन ह फंस जाहू अउ जावत ले ही आप मन ला 1 घंटा लग जाही अउ वापसी में 1 घंटा लगही, तो आप मन ह घूमहू ही का। तो संगवारी हो, हमन सोचे हन कि सही बोलत हे करके। ओकर बाद हमन ला बहुत ज़्यादा अखरदानी होवत रहिस हे कि सबसे पहले हमन ला चिंगरा पगार वाटरफॉल आना रहिस हे, ओकर बाद भूतेश्वर महादेव के दर्शन करना रहिस हे। काबर कि मंदिर में कतनो टाइम तक के भी पूजा कर सकथन, जाके दर्शन कर सकथन, लाइट वाइट भी रहिथे, लेकिन इहाँ वाटरफॉल में का लाइट कुछ भी नहीं रहिथे, अउ वो तो पूरा घना जंगल के बीच में बसे हेबे ना संगवारी हो, तेकर नाम से हमन ह वापस चल दिए हन। बहुत अखरत रहिथे कि हमन ह इहाँ तक आके भी चिंगरा वाटरफॉल ला नहीं देख सकेन, नहीं घूम सकेन करके। चल, वैसे जो होथे वो अच्छा के लिए होथे, बस मैं यही मानथव। तो चलो संगवारी हो, नेक्स्ट पार्ट में मिलथन हमन ह, अउ कहाँ घूमे हन उहू ला दिखाहूँ आप मन ला। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहो। जेन ह चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तेन जल्दी से सब्सक्राइब कर लो, शेयर भी कर दो, लाइक भी कर दो, कमेंट में बताओ कुछ कुछ चीज़ मला। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।